ঠুকি যাও বুলিতে যাও গাড়ি রে বিভিন্ন প্রকার সংকেত থাকে কোন সব চিহ্ন কেমিতি কে না গোটে লাল বতি জଳିବ ଆଉ ଗୋଟେ ସବୁଜ ଜଳିବ ଆଉ ଗୋଟେ ହଳଦିଆ ଜଳିବ ଟ୍ରାଫିକ ପୁଲିସ ଥାଏ ଧଳା ଡ୍ରେସ ପିନ୍ଧିକି ଏଇ ରକମ କରିକି ଠିଆ ହେଇଥିବ ଟ୍ରାଫିକ ପୁଲିସ ଛକ ମାନଙ୍କରେ ଟ୍ରାଫିକ ପୁଲିସ ଥାଏ ଦେଖ ଏଇ ତିନିଟା ବତିକି ଦେଖନି ତମେ ଦେଖିଛ ନା ସବୁ ଦେଖିଛ ହଉ ଲାଲ ବତି ଜଳିଲେ କଣ ହେବ ରୋକିବ ଗାଡି ଠିଆ ହବ ରହିଯାଅ ଲାଲ ବତି ଜଳିଲେ କଣ ହେବ ଗାଡି ରହିଯିବ କଣ ଦେବ ସ୍ମିତା ରହିଯିବ ଆଉ ସବୁଜ ଜଳିଲେ ଗାଡି ପଳେଇ ଯିବ ଲାଲ ବତି ଠିଆ ହେଇଥିଲା ଏମିତି ଠିଆ ହେଇଥିଲା ସବୁଜ ଜଳିଲେ ଏଣ ଯିବ ତମେ ଯେନ ଗାଡି ଗାଡି ଛୁକ ଛୁକ କରୁଥିଲ ସେ ରେଳ ଗାଡି ଛୁକ ଛୁକ କେମିତି କରିବ ନା ସବୁଜ ଜଳିଲେ ଆଉ ହଳଦିଆ ଜଳିଲେ ଯିବା ପାଇଁ ପ୍ରସ୍ତୁତ ହେବ ହଁ ताने साथी मते कुह रेड कलर कोउटा आइगा जदी एइटा जळिबो कोन हेबो गाड़ी ठिया हेतिबो देवस्मिता जदी हळदिया कलर जळिबो कोन हेबो जीवा पई प्रस्तुत हेबो कोन हेबो हां नीलेश जदी सबुज बत्ती जळिबो कोन हेबो गाड़ी आराम से जीवो तमे सब गाड़ी हेबो की धीरे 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 रेल गाड़ी से जाओ सब ना एडी क्या हबो दुनिया की क्या हबो बदमाश नहीं है सब क्या हबो रेल गाड़ी हबो तापरे साथी देवस्मिता राकेश रेल गाड़ी देखो मु तुमको देखाई देनी ए देखो रेड कलर देखेनी कोन हबो गाड़ी रहिबो रहि जा रहिला तापरे तुमको मु देखेली हळदिया कलर जीवा भाई प्रस्तुत हबो जीवनी गाड़ी स्टार्ट करियो एनो स्टार्ट कला तापरे सबुज जळले चलो छक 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 गाड़ी गला छक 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 गाड़ी गला पुणी आई देखो रेड कलर बत्ती जळला छेजु ताने रेड कलर जळले कोन हबो येलो ना रेड जळले गाड़ी रही जीवो सबुज हेले गाड़ी जीवो चले